Welcome to Time News Studios. You are watching 9 PM Bulletin. रिंग रोड मनसूबे जी शिकायत मिलंदे ही असां पाण इंक्वायरी शुरू करे छॾी। मनसूबो न रोकियूं हा त वॾो स्कैंडल बणिजी वञे हा। वज़ीर आज़म इमरान खान जूं वफ़ाक़ी काबीना जे इजलास दौरान ॻाल्हियूं। ज़रियनि मूजिब इजलास दौरान वज़ीर आज़म वफ़ाक़ी वज़ीर ग़ुलाम सरवर ख़ान खां पुछियो त अव्हां जो नालो न हो त पोइ अव्हां प्रेस कॉन्फ्रेंस छो कई। ग़ुलाम सरवर ख़ान जवाब ॾिनो त सोशल मीडिया ते मुंहिंजो नालो हली रहियो हो। ईअं लॻी रहियो आहे त पंजाब हुकूमत मुंहिंजे ख़िलाफ़ साज़िश कई आहे। सूबाई हुकूमत जी जांच ऐं TORs मुंहिंजे ख़िलाफ़ आहिनि। वज़ीर आज़म इमरान खान चयो त अञा फैक्ट फाइंडिंग रिपोर्ट आई आहे, जांच थियणी आहे ऐं फैक्ट फाइंडिंग रिपोर्ट में अव्हां जो नालो नाहे आयो। रिलैक्स कयो। अरबों रुपया खाया नहीं गया, अरबों रुपया खाने से बचाया गया। इस स्कैंडल के नतीजे में ये स्कैंडल ये है कि अरबों रुपया खाने से बचा लिया गया। जो इब्तदाई रिपोर्ट आई है उसके मुताबिक ये अलाइनमेंट तब्दील की गई और इस अलाइनमेंट का मकसद ये था कि 29 किलोमीटर नई सड़क इसमें ऐड कर दी जाए ताकि बाज़ जो हाउसिंग सोसाइटीज़ हैं उनको बरह रास्त फ़ायदा जो है वो पहुँचाया जा सके। अब इसमें ना तो जुल्फ़ी बुखारी साहब का इस रिपोर्ट में कोई तज़किरा है, ना ही ग़ुलाम सरवर ख़ान साहब का कोई तज़किरा है, लेकिन जुल्फ़ी बुखारी का इस मामले से इसलिए कोई ताल्लुक़ नहीं है कि उनका जो तोकीर शाह साहब की फैमिली है उनके साथ कोई ताल्लुक़ वास्ता ही नहीं है। उन्होंने रिज़ाइन किया, जिस तरह से इससे पहले डॉक्टर बाबर अवान ने रिज़ाइन किया, इससे पहले अलीम खान ने रिज़ाइन किया, उससे पहले सब्तैन साहब ने रिज़ाइन किया कि मैं ये जो जब तक तहकीकात मुकम्मल नहीं होती हैं मेरा वहाँ पे रहना मुनासिब नहीं है। रावलपिंडी जी रिंग रोड मनसूबे जी इंक्वायरी ज़रिए मुल्क ऐं क़ौम जा अरबे रुपया बचाया विया। शुरूआती रिपोर्ट में कंहिं वज़ीर या मुआविन जो नालो साम्हूं नाहे आयो। जुल्फ़ी बुखारी अख़लाक़ी तौर इस्तीफ़ा ॾिनी आहे। सुद समाह वारे वज़ीर फवाद चौधरी चयो आहे त एंटी करप्शन टीम रिंग रोड रिथा जी जांच कंदी। नून लीग इल्ज़ाम हणण खां अॻु इंक्वायरी रिपोर्ट पढ़ी वठे। वज़ीर आज़म इमरान खान वाज़े कयो आहे त करप्शन में मुलविस कंहिं बि शख़्स खे बख़्श न कयो वेंदो। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस दौरान फवाद चौधरी चयो त वफ़ाक़ी काबीना फ़लस्तीनियुनि लाइ इमदाद मोकिलण जो फ़ैसिलो कयो आहे। नून लीग पारां वज़ीर आज़म इमरान खान ऐं पंजाब जे वॾे वज़ीर उस्मान बुज़दार खे गिरफ़्तार करण जो मुतालबो। नून लीग तर्जुमान मरियम औरंगज़ेब चयो आहे त वज़ीर आज़म इमरान खान ऐं उस्मान बुज़दार जे हूंदे सरकारी रिकॉर्ड टैम्पर थी रहियो आहे। बनी गाला बि अहिड़ी रीत रेगुलराइज़ कयो वियो। इंक्वायरी दौरान 3 भेरा वज़ीर आज़म रहंदड़ गिरफ़्तार थी सघे थो, पोइ इमरान खान छो न। अता तारड़ चयो त जुल्फ़ी बुखारी खे नवाज़ण लाइ इमरान खान जी हिदायतुनि जो लेटर मौजूदु आहे। जुल्फ़ी बुखारी जी इस्तीफ़ा असांजी पहिरीं वॾी कामयाबी आहे। क़ौमी असैम्बली में ओपोज़िशन लीडर शहबाज शरीफ़ चयो आहे त हुकूमत जा रोज़ानो नवां स्कैंडल साम्हूं अची रहिया आहिनि। माज़ी में अहिड़ी बदतरीन हुकूमत नाहे ॾिठी। PTI हुकूमत मुल्क खे तबाह करे छॾियो। नून लीग बिजली जी लोड शेडिंग ख़त्म कई पर PTI मुल्क जो बेड़ो ॿोड़े छॾियो। गाड़ियां गई सिंध जी राजधानी कराची में तूफ़ानी हवा सां गॾु बरसाति घुट ऐं ॿुसट वारी गर्मी खे भॼाए छॾियो। शहर जे अक्सर इलाइक़नि में वसकारे बाद मौसम ख़ुशगवार थी वई। शहरनि सुख जो साह खयो। बल्दिया टाउन में घर जी छित किरण सबबि औरत समेत वॼणा फौत। तीन तलवार वेझो इमारत जी लिफ्ट किरण सबबि 8 वरनि जो नींगर हयाती विञाए वेठो। कुझु देरि लाइ पयल बरसाति खां पोइ के इलेक्ट्रिक जा समें फीडर स्ट्रिप थी विया। शहर जे अध खां वधीक इलाइक़नि में बिजली बंदि। बरसाति जो मज़ो वठंदड़ शहरी ॿीहर गणतियुनि में वठी विया। मौसमियात खाते मूजिबि ताउती तूफ़ान पाकिस्तानी हदुनि मां गुज़री वियो। मसरूर बेस में 7.3 ऐं सुजानी टाउन में 5.8 मिलीमीटर बरसाति रिकॉर्ड। छाछरो समेत थर ऐं काछे जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बि तेज़ हवा सां वसकारो।
नेपरा सिंध के मुख़्तलिफ़ इलाक़नि में बिजली की बदतरीन लोड शेडिंग जो नोटिस वरतो। नेपरा अथॉरिटी तरफ़ां कराची, सखर और हैदराबाद ऑफिसर्स के फील्ड जो दौरो करे अज ताईं रिपोर्ट पेश करण की हिदायत। नेपरा चयो आहे त अमलदारनि की रिपोर्ट की रोशनी में ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ वधीक कार्रवाई कई वेंदी। नैब कराची और हैदराबाद में मुक़र्रर सरकारी मुलाजमन जो रिकॉर्ड तलब करण बाबत सिंध सरकार के लिखियल ख़त वापस वठी छॾियो। सिंध सरकार नैब जो ख़त गैर कानूनी और इख्तियारनि जे उबतड़ करार ॾेई जवाब ॾियण खां इनकार कयो हो। नैब सिंध हुकूमत खां कराची और हैदराबाद में मुक़र्रर बहराड़ी के सरकारी मुलाजमन जो रिकॉर्ड घुरियो हो। टाइम न्यूज़ की ख़ुसूसी ट्रांसमिशन बाद सिंध सरकार और धरती धड़िन नैब के ख़त ते सख्त रद्दअमल ज़ाहिर कयो हो। मलीर में कदीमी गोठन ते मुबैना कब्जे और ऑपरेशन खिलाफ केस में मुल्क के वडे बिल्डर मलिक रियाज के नोटिस जारी। सिंध हाई कोर्ट चीफ सेक्रेटरी सिंध, DC और SSP मलीर के भी नोटिस जारी करे छड़िया। कदीमी गोठन ते कब्जे और ऑपरेशन खिलाफ स्टे ऑर्डर में वाद बुधनी दौरान मलीर पुलिस तरफा अदालत में जवाब जमा। जस्टिस हसन अजहर रिजवी रिमार्क्स ॾिना त पुलिस वारा फर्जी रिपोर्ट खणी आया हुंदा। अदालत दरख्वास्त गुजार के पुलिस के जवाब की कॉपी फ्राहम करण की हिदायत करे छड़ी। कदीमी गोठन की ज़मीनन जा दस्तावेज भी तलब। इरसा सिंध में पानी की शदीद खोट बाद सूबे के मंगला मां वधीक 50,000 क्यूसेक पानी ॾियण जो फ़ैसिलो करे वरितो। इरसा तर्जुमान जो चवणु आहे त मंगला जो वकिरो 50,000 मां वधाए 85,000 क्यूसेक कयो वेंदो, जंहिंसां सिंध के लगभग 5,000 क्यूसेक वाधू पानी मिलंदो। सिंध के बिराजिस से पानी की गैर मुनसिफानी विच जो इंकशाफ। चीफ इंजीनियर्स की पानी विच ते एक बे मथा सख्त तनकीद। आबपाशी वारे वजीर सुहेल अनवर सियाल ऑनलाइन इजलास दौरान पानी बाबत सलाहकार के बिराजिस जा गेट चेक करण जो हुक्म ॾेई छॾियो। कुछ चीफ इंजीनियर्स पारां सखर बिराज चीफ इंजीनियर ते पानी लिकाइण जा भी इल्ज़ाम। ज़रियन मूजिब सलाहकार और डायरेक्टर रेगुलेशन सुभाणे कोठड़ी बिराज ते पानी जा गेट चेक कंदा। PDM जो अहम इजलास हलंदड़ महीने के आखिरी हफ्ते में सॾाइण जो फ़ैसिलो। मौलाना फजल रहमान एजेंडा ते मुशावरत मुकम्मल करे वरिती। पीपल्स पार्टी तरफां PDM में वापसी जो इम्कान। मौलाना फजल रहमान आसिफ जरदारी, नवाज शरीफ और ॿियनि अॻवाननि सां सलाह मशवरा कया। ही बिल कंहिंजो आहे? क़ौमी असम्बली में सहाफ़ियुनि जे तहफ़्फ़ुज़ बाबति पेश कयल बिल जी मालिकी ते तकरार। PPMNA नफ़ीसा शाह बिल पेश कयो त PTI जी शीरी मज़ारी चयो त इहो बिल मुंहिंजो आहे। बिल जो हिकु लफ़्ज़ मुंहिंजे बिल जो आहे। अहिड़े बिल ते 1.5 साल खां महिनत पई कयां। ख़ुदा जे वास्ते बेईमानी न कयो। नफ़ीसा शाह इल्ज़ामनि के रद्द कंदे चयो त इहो बिल साल 2012 खां असां पेश कयो हो, जेको अॼु ताईं घुमी रहियो आहे। मीडिया हाउसिस और असम्बली सेक्रेटरीट सां गॾिजी मतन तैयार कयो आहे। नवाज़ लीग जी मरियम औरंगज़ेब वरी चयो त इहो बिल असां 2015 में पेश कयो हो। इते सहाफ़ियुनि सां ज़ुल्म थी रहियो आहे, पर अफ़सोस जो क्रेडिट खणण लाइ बिल खे तकरारी बणायो पियो वञे। स्पीकर असद कैसर चयो त कुछ वक़्तु ॾियो, मामले खे मां पाण ॾिसां थो। गड़ी खुदाबख्श भुट्टो में हथियारबंदनि नौजवान के घरां सड़े गोलियुनि जो खाज बणाए छॾियो। हथियारबंदनि जी फायरिंग में ज़ख़्मी थियण बाद नौजवान साजिद चांडियो नओं दहिरो इस्पताल निहंदे दम ॾेई छॾियो। वाक़े जो कारण मालूम न थियो। लालू राइन भरसां ॻोठ मियां रतो में पुराणी तकरार तां हथियारबंदनि जी फायरिंग में नौजवान फयाज़ सोलंगी मारिजी वियो। ॿियो नौजवान अब्दुल वहीद सोलंगी ज़ख़्मी थी पियो। मुतासिर धुर जो इल्ज़ाम आहे त मुग़ेरी बिरादरी जे 20 खां वधीक हथियारबंदनि हमलो कयो। वाक़े बाद धुरनि विच में छिकताण तेज़। जैकबाबाद के चन्ना पाड़े में परिणियल औरत सां मुबैना तौर इज्तिमाई लजालुट जो इंकशाफ। औरत की निशानदेही ते एक जवाबदार गिरफ्तारी बाद आज़ाद। पुलिस ते रिश्वत वठण जो इल्ज़ाम। मुतासिर औरत दाहियो आहे त मुड़ुस ॿीहर शादी खां पोइ ॿी घरवारी सां गॾु रहंदो आहे। मां अकेली रहंदी आहियां। ईद जी राति 9 ॼणनि घर में घिरी ज्यादती जो निशानो बणायो। जिन मां हिकु ॼणे खे सुञातो, जंहिंखे पुलिस गिरफ्तार करण बाद रिश्वत वठी आज़ाद करे छॾियो। NC दाख़िल हुअण बावजूद पुलिस का भी कार्रवाई नथी करे।
IS 70 मातली ते नंढी चूंड लाइ 20 मई ते पोलिंग थींदी। पोलिंग वारे ॾींहुं सिक्योरिटी लाइ पुलिस सां गॾु रेंजर्स बि मुक़ररु करण जो फ़ैसिलो। इलेक्शन कमीशन मूजिबि तक ते 123 पोलिंग स्टेशन ते सिक्योरिटी जा इंतज़ाम मुकमल कया विया। तक ते रजिस्टर्ड वोटर्स जो अंग 1,41,681 आहे। PPMPA बशीर हालीपोटो जे लाॾाणे बाद ॼाणायल सूबाई सीट ख़ाली थी हुई। पीपल्स पार्टी पारां बशीर हालीपोटो जो भाणज ॾाॾा मोहम्मद हालीपोटो, JUI जो मौलाना गुल हसन ज़ौर, पाबंदी मड़ियल TLP जो पीर मोहम्मद अली जान सरंदी ऐं ॿिया उम्मीदवार मैदान ते लहंदा। GDA ऐं PTI पारां कंहिं बि उम्मीदवार चूंड में हिसो न वरितो। घोटकी जी अदालत में क़त्ल केस जे जवाबदार तरफ़ां ज़मानत रद्द थियण बाद फ़रार थियण जी कोशिश। मक़तूल शाहमुर वासो जे वारिसनि तरफ़ां जवाबदार रहमान पहोड़ खे पकड़ण जी कोशिश दौरान झेड़ो। धुरिन हिक ॿिए ते लत में मुकनि जो वसकारो लाइ ॾिनो। पुलिस झेड़ो टारे जवाबदार खे गिरफ़्तार करे वरितो। कराची जे जमशेद टाउन थाणे जी हद मां डिप्टी अटॉर्नी जनरल अब्दुल वहाब बलोच खां सरकारी गाॾी फुर। अब्दुल वहाब बलोच जो चवणु आहे त राति जो 11:30 वॻे कश्मीर रोड तां गाॾी फुर कई वई। जमशेद टाउन थाणे ते केस दाख़िल करायो आहे पर पुलिस जांच में सहकार न पई करे। सिंध हाई कोर्ट नादरा जे डिप्टी डायरेक्टर हमाद मैमुन जी गुमशुदगी ख़िलाफ़ दरख़्वास्त ते IG सिंध घरू सेक्रेटरी ऐं ॿियनि धुरिन खे नोटिस जारी करे छॾिया। 3 जून ताईं जवाब तलब। हमाद मैमुन जी घरवारी दरख़्वास्त में मौक़िफ़ इख्तियार कयो त संदसि मुड़ुस केतिरनि ई ॾींहनि खां गुम आहे, पुलिस मदद न पई करे। सखर में पार्क्स ऐं प्लाज़ा बाबति म्यूनिसिपल जे रिकॉर्ड मां 11 फाइल्स गुम थियण जो इंकशाफ। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच सखर तरफ़ां अमलदारनि ते सख़्त कावड़ जो इज़हार। जस्टिस आफ्ताब अहमद गोरड़ रिमार्क्स ॾिना त ॿुधायो वञे त फाइल बकरियूं खाई वयूं या मेहूं। 3 ॾींहनि अंदरि रिकॉर्ड पेश न थियो त ज़िम्मेवार अमलदार लॉकअप में हूंदा। टंडोल यार भरिसां साहुरनि हथां मुबैना तौर बाहि ॾेई साड़े ज़ख़्मी कयल नारी इरम ख़ानज़ादा कराची जे अस्पताल में दम ॾेई छॾियो। पुलिस औरत जे मुड़ुस बाबर ख़ानज़ादा खे गिरफ़्तार करे वरितो। पुलिस मूजिबि नारी जे भाउ मौक़िफ़ इख्तियार कयो आहे त इरम फौत थियण खां अॻु खेसि ॿुधायो त ससु ऐं निणान पेट्रोल हारे बाहि ॾिनी। माना इहो ॿुधणो पियो त तोसां कहिड़ी मजबूरियूं आहिनि। तक़रीबन 2 साल थिया आहिनि, इहो ई सुवाल अञा ताईं ॿुधणो पए थो त हा औरतुनि जे तरफ़ां त तव्हांखे मजबूरी कहिड़ी आहे। हालांकि बाबा मूंसां मजबूरी काई न आहे, कारोबार आहे ऐं मां कंहिंजी हेल्प कयां। महर ज़ात कॾहिं बि ॿाहिरि छोकिरियुनि खे इजाज़त न ॾींदा आहिनि। ॾाॾे साईं खे ऐं मुंहिंजे जेके चाचा हुया या बाबा जा जेके पुफाट मारोट हुआ हुननि घणा इशू मसला कया, पर मुंहिंजे वालिद साहिब खे अलाह साईं सोच ॾिनी ऐं अलहमदिल्ला मूंखे चवां थी न अहिड़ो शाप मिली वियो। ॾाढी ख़ुशी जी अॼु मां जन्नत जे हिसाब सां वेठी आहियां। लाड़काने जे रेशम बाज़ार में कपड़नि जो दुकान हलाईंदड़ फरीदा महर औरतुनि लाइ उत्साह जो सबबु बणियल। फरीदा महर तरफ़ां कारोबार वधाए औरतुनि लाइ नओं मिसाल क़ाइमु करण जो अज़म ज़ाहिर। ऐं फ़लस्तीन जी गज़ा पट्टी ते इसराइल जी बमबारी जारी। शहीद फ़लस्तीनियुनि जो अंग 218 थी वियो। 68 ॿार, 35 औरतूं ऐं 16 पीरसन शामिल। इसराइली हमलनि में ज़ख़्मियुनि जो अंग 1,500 खां वधी वियो। फ़लस्तीनी सदर जो गॾियल क़ौमुनि खे ख़त, इसराइली जारियत रोकाइण जो मुतालबो।
अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइन्स में रखियूं तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।